पहाड़ पर्वत, गिरेला झरना वो तोर लुगरा के छोर मा, लिखे मरना वो सांवरेंगीला, पतरेंगीला मैं कोन बन खोजों रे दोस। कुआं के पानी कुआंसी लगे का वो तोर सुरता म बही, रोवासी लगे का वो सांवरेंगीला, पतरेंगीला मैं कोन बन खोजों रे दोस। क्या बात है। तो संगवारी हो, ये गाना ला आप मन हा सुनत हो, सोशल मीडिया में बहुत वायरल है, चाहे हमन इंस्टाग्राम के रील के बात करन, फेसबुक में, यूट्यूब में, सब जगह छाए हुए है। और कहीं ना कहीं आप मन भी जो है ये गाना में रील बनाए हो, पहाड़ पर्वत जंगल झाड़ी तरफ गे हो, फोटो खिंचवाए हो, वीडियो बनाए हो, तो ये गाना में आप मन भी रील बनाए हो। और ये जो गाना है, एखर असली गायक के पास में पहुँचे हुए हों। ये गाना ला जो गाए है, गायक कहाँ रहिथे, कैसे टाइप के एखर रचना करे रहिस हे और कब के बने हे ये गाना हा जो अभी वायरल होवत हे, सब चीज़ ला हमन जानबो। तो बिल्कुल बने रहो हमर ये गोठ बात में, हमर ये इंटरव्यू में। और मोर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ गायक, आकाशवाणी में जो है इंखर मन के बहुत अकन गाना जो है हमन ला सुने बर मिलथे, भरत लाल हरेंद्र जी हमर बीच में हवे। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं हा गोठ बात के शुरुआत करता हूँ। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है सर हमर चैनल में। जय बहुत जोहार। बहुत जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सीताराम। कैसे हो सर? बहुत बढ़िया, खुश हूँ मैं। वायरल हो गए आप मन के गाना, बहुत धूम मचात पूरा छत्तीसगढ़ में और बहुत रील बनत हे, कैसे लगत हे? अब ओला त महूँ सुनत हों, इंस्टाग्राम में, फेसबुक में गजब देखत हों मैं ह। तब मोला बड़ा खुशी होथे कि चलो कम से कम मोर गीत ह लोग ह सुनत हे, दुनिया के सुनत हे, संसार सुनत हे, मान के चलो। जी। मोला तो यहाँ तक के खबर मिले हे कि विदेशी मन तक के गीत में अपन डांस शुरू कर दे हैं। वो वहाँ तक, हाँ, रील बनात हे वो मन। क्या बात है। से तो ये गाना जब वायरल होइस हे तो कैसे पता चलिस कि ये आपके गाना जो है वायरल हो गए और सबके मोबाइल में मतलब ये छाए हुए है, ऐसे करके कैसे जाने हो, कौन बताइस हे? एखर बारे में गंडई में एक झन हवे, गणेश साहू, विकलांग है। वो ह मोला बताइस कि गुरुजी तोर गाना ह गजब चलत हे गा, कुआं के पानी वाले कहिके। अउ फेर बाद में एक दिन हमर लड़का के दोस्त हे, रामेश्वर यादव कथे, तेनो बबा तोर गाना आथे जी, ऐसे कहिके। तो महूँ देख के इंस्टाग्राम में खोले तो मोरे हे वो चलत रहिस कुआं के पानी कुआंसी वाले। मैं मोला बड़ा खुशी होइस। हाँ। तो ऐसे, अच्छा। हाँ। कतेक दिन पहले की बात है? ये गीत ला तो आकाशवाणी में लगभग 30-35 साल हो गए। अच्छा। 30-35 साल हो गए। और मुख्य स्वर मोरे, ये रचना एखर मिही करे हों। और मोर साथ में स्वर्गीय दुखिया मरकाम हे, तेन ह संग में गा हे ला। लोगन मन में एक ठन भ्रम हो गए कि एला धुरवा राम मरकाम गा हे कहिके। एक ठन भ्रम अउ हवे। का चीज? कि हमर गांव के मन ह कत झन कथे, और दू चार झन अउ बाहर के आदमी के, ये गीत ल ते बेच दे हस का गा कथे। हाँ। हाँ, बेच दे हस का कथे। मैं कथों, भैया, येला मोला कोनो दे हे, माता सरस्वती मोला दे हे, और मोर गीत ला मैं दुनिया ल देथों। आज बड़े-बड़े छत्तीसगढ़ के बड़े-बड़े सिंगर हवे, गायक हे, तेनो मन कथे कि भैया हमला गीत देव के, और जेन जैसे मांगथे ओकर हिसाब से स्वागत रूप से मोला देथों भी, ऐसे बात नहीं है। देथों भी ऐसे। तो ये गाना के रचना आप मन हा कैसे टाइप के करे रहो, का सोच के करे रहे हो ओ समय, जब 30-35 साल पुराना बतात हो, का चलत रहिस ओ समय मन में? पहाड़ पर्वत ला देखे हो तो ऐसे टाइप के का रचना होना चाहिए गीत, का सोचत रहे हो ओ समय? ये एक विचार आय। मैं लोक कला मंच के बारे में बहुत त्याग करे हूँ। अच्छा। यहाँ से गंडई में साइकिल में तक के आना जाना करे हूँ, रियाज में। तो वही रियाज के दौरान साइकिल में जब आत रहे हो ना, तो घाट ल देखे हो आप? जेन, हाँ, मोटियारी घाट कथे ओला। वो घाट में चढ़े तो हफर गए, तो एक जगह बैठ गए। बैठे हो ना तो मोला पूरा पहाड़ पर्वत के दृश्य जब दिखिस नहीं, तो मन में एक कल्पना उभरिस। हाँ, कल्पना देखे, बड़ा सुंदर दृश्य रहिस। वही जगह ये गीत के मैं रचना करेंव, पहाड़ पर्वत दिखेल झरना, तोर लुगरा के छोर म लिखे हे मरना। बस वही कल्पना ला मैं ह गीत के रूप में साकार करके वो आकाशवाणी में गाए हूँ। गाए हो। हाँ। अब आज लगभग 30-35 साल बाद ये ह वायरल होवत हे। हाँ जी, 30-35 साल हो गए। तो वो समय कौन से लोक कला मंच में जात रहे, दूध मोंगरा में कि दूसर में? मया के फूल। मया के फूल, धुरवा राम मरकाम जी। धुरवा राम मरकाम जी के साथ में। अच्छा। दुखिया बाई मरकाम रहिस हे वो समय, हाँ। तो पहली गाना मतलब मया के फूल में गाए रहे हो एला पहली बार, मतलब मंच में? नहीं, पहली बार तो मैं दूसर गाना गाए रहे मैं। नहीं, मतलब ये जो गाना जब लिखे हो आप मन हा, बनाए हो, तो पहली जो है प्रस्तुति मया के फूल में रहिस हे गाना के? हाँ, पहली प्रस्तुति वहाँ होइस हे। अच्छा। स्टेज में होए रहिस ओखर प्रस्तुति ह। ओखर बाद जब ऑडिशन होइस, तो ऑडिशन में जा करके फेर एला मैं ह दुखिया के साथ गाए रहे हूँ। अच्छा, तो मंच में धुरवा राम मरकाम जी घलो गात रहिस होही? नहीं, ये गीत ला नहीं गात रहिस। मंच में भी हमन गात रहेन। अच्छा। ये दुखिया भाई साथ हम ही गात रहेन दोनों झन। अच्छा, अच्छा। हाँ। तो रायपुर के आकाशवाणी में रिकॉर्डिंग होए रहिस कि घर में आए रहिस? रायपुर आकाशवाणी। रायपुर में। हाँ। अच्छा। वहाँ होए रहिस हे। अउ ये गाना पूरा पूरा आप लिखे हो कि कोई एक आध झन अउ शामिल हे? नहीं, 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 ये गाना मोरे कल्पना हे, मोरे लेख हे। ऐसे ना? हाँ। अउ लोगन ला एक ठन अउ हे, ये ह लोक शैली में लिखा हे। एक प्रकार से एक ददरिया कर्मा जैसे आथे नहीं, परंपरागत आथे, ओइसने टाइप के लगथे। तो मोर जेन लेख हवे, अधिकतर लेख ला लोगन सुनथे ना, तो ओमन ला एक भ्रम होथे कि ये तो लोकगीत हे, पारंपरिक गीत हे, लेकिन नहीं, ये सब्बो मोर कल्पना हे। अभी मोर एक ठन गीत हवे, नहर के पानी ओ करंदा रेंगे ला टार टार, है नी? तो शुरुआत के जेन मुखड़ा है तो न, हालांकि वो मिलता जुलता है, लेकिन ए तरफ के जेन छोर हवे अउ बाकी तरफ के जेन हवे, वो सब्बो मोर रचना चे पूरा। अच्छा। हाँ, रचना है, एहू ला बड़े बड़े सिंगर मन गाए हे एला। अउ जेन मांगे तेन ला दे हों, जी, जी। दे भी हों एला। जी। हाँ, अभी महादेव हिरवानी भाई अउ कनक के साहू, एक छोटे बच्ची हवे मात्र, वह 11-12 साल के है। एला गाए हे, बहुत अच्छा ढंग से गाए हे। अउ चूँकि एला मैं आकाशवाणी में अउ लोक कला मंच में बहुत बार गाए हन दुखिया के साथ एहू ला। जी। हाँ। अउ संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, सर के मैं हा फुल इंटरव्यू बहुत पहली के ले चुके हों। आप मन एखर बारे में पूरा जानना चाहत हो तो एक एक ठन आप मन ला जानकारी मिल जाही। पूरा इंटरव्यू ला आप मन हा जाके देख सकत हो। एमे हमन हा ज़्यादा लंबा चौड़ा और गोठ बात नहीं करन। हमन हा ये जो है क्लियर डाउट जो रिहिस हे बहुत झन के मन में, ओला क्लियर करे बर आहन कि ये जो वायरल गाना है पहाड़ पर्वत कुआं के पानी, ये जो यही गायक हरे, असली गायक, ऐसे करके आप मन के से जो है परिचय कराना रिहिस हे। तो मैं आए रहे हूँ आज इखर मन के बीच में और आप मन के जो है डाउट क्लियर हो गिस होही। और सर, जैसे ये गाना वायरल होइस हे, बहुत ज़्यादा चलत अभी भी, तो एखर बाद से आप मन के पास बहुत फोन आइस होही और भी बहुत गाना के डिमांड करिस होही। हाँ। तो कतेक डिमांड आए हे आप मन के पास और गाना के? हाँ, आथे वैसे, बहुत झन सिंगर हैं तिखर मन के, बहुत झन गायक मन कथे, "भैया, हमू ला अपन एक आध दो ठो रचना दो," कहिके। तो मैं बोलता हूँ, "ठीक है भाई, मैं बिल्कुल," ये चीज़ बांटे के चीज़ है, ये कला है, कला सब तरफ जतका बगरही, मोला सिर्फ कुछ नहीं चाहिए, जोन भी गायक गात हे, सिर्फ मोर नाम ला ओमे अंकित कर दे कर बस, है नहीं? पोस्टर बनवात हे तेनो में जे लिरिक्स हे अपन रचनाकार में नाम होना चाहिए और फलाना गीत कहिके, बस मोला यही चाहिए और कुछ नहीं चाहिए। हाँ, आथे वैसे, बहुत झन के फोन आथे और बहुत झन ला दे भी हों, कतको झन गा चुके हैं और कई झन अभी तैयारी में हवे। आथे, अच्छा, हाँ, बड़े बड़े गायक मन आथे। आप मन कौन गांव में रहिथो, कौन जिला में, एला बता दो, आप मन के शिक्षा? मैं तो साल्हेवारा, ये तहसील, अभी नया तहसील बने, वो तहसील के अंतर्गत ग्राम रामपुर, तहसील साल्हेवारा और जिला केजीसी, खैरागढ़ छुईखदान गंडई, ये मोर जिला है। और अभी वर्तमान में मोर फोकस ज़्यादा रहथे रामचरित मानस ऊपर। और एखर वजह से मोर जतेक भी लोक धरोहर हवे, तेन अभी चुपचाप माढ़े हे। काबर मोला तो रामायण ले ज़्यादा फुर्सत नहीं रहे ना, रामायण में ज़्यादा जाथों मैं ह। और अभी वर्तमान में मोला ऊपर वाले कृपा से तुलसी मानस प्रतिष्ठान के जिला उपाध्यक्ष बनाए गए हैं। क्या बात है जी। पढ़ाई लिखाई कहाँ तक होय और आप मन के के झन लोग लइका है? पढ़ाई है तो बहुत कम है, 8वीं पास हूँ। और लोग लइका के झन है, बता दो। लोग लइका मन ह तीन झन हवे। बड़े गिरीश कुमार नाम है, छोटे जेन हवे लड़का इंद्र कुमार, ओला विक्की कथन प्यार से। और एक लड़की है सुमन खरे करके, वो लालबर्रा गे है। अच्छा। हाँ, और एक ठन अउ मोला बड़ा सुंदर है, संस्कार जैसे हवे। तो संस्कार वास्तव में जैसे छोटे बच्चा है, छोटे बच्चा मन ला जब शुरू में गढ़ना गढ़थे आदमी, कुम्हार ह घड़ा ला, तो जैसे चाहे वैसे मोड़ दे सकथे। बिल्कुल। अउ पकोए के बाद में ओला नहीं मोड़ सके। तो संस्कार एक ठन ये बनिस कि मोर जेन बेटी के जेन लड़का हवे, छोटे बच्चा अभी वो लगभग 6 साल के, वो ह हर दिन फोन करे कि नाना मेरे को कुछ कहानी सुनाओ कहिके, तो रामायण के कहानी सुनाओ, सुंदरकांड के। हाँ, ओला प्यार से दादू दादू कथन हमन ह, लियांश नाव है। तो इहाँ ले मैं ह फोन में ओला सुंदरकांड के पूरा कथा ल सुनाओं। आज वो 6 साल के लइका पूरा सुंदरकांड के कथा ल बता देथे। क्या बात है, वाह, बहुत बढ़िया भाई। ये। तो बचपन से हमन ह लइका मन ला जैसे संस्कार देबो, जैसे सिखाबो, वही सीखही आगे चल के, का ये है ना? बिल्कुल, बिल्कुल। आज भी लोक कला मंच में बहुत अच्छा है, यहू एक मर्यादित कार्यक्रम है। लोक मंच बहुत है, लेकिन वर्तमान परिवेश में ना ये पाश्चात्य सभ्यता ला सब एमे समावेश कर करके एखर जेन स्वरूप हे तेन विकृत होवत जात हे। यही दुख के कारण है बस। जी, जी। तो सर, वो कुआं के पानी के और थोड़े का अंतरा सुनातेव कहत हंव, फिर आखिरी करबो। हाँ जी। कुआं के पानी कुआंसी लगे, कबो तोर सुरता म बही, रोवासी लगे, कबो सांवरेंगी ला, पतरेंगी ला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। झन जा तैं गंगा अउ झन जा पीरित मोला पाए बर होही, बढ़ा ले तैं पीरित सांवरेंगी ला, पतरेंगी ला मैं कोन बन खोजंव रे दोस्त। क्या बात, बहुत बढ़िया। आखिरी में अउ का कहना चाहू, आप मन के जो गीत ला सुनत हे, आप मन के गाना में रील बनावत, वीडियो बनात हे, का कहना चाहू? नहीं, बहुत अच्छा बात है। जतका रील बनाना है बनाए, बेशक बनाए, मोला कोई एतराज नहीं है। कम से कम मोर गीत के प्रचार होथे, प्रसार होथे, लोगन ओला पसंद करत हे, गावत हे। यहाँ तक कि मैं तो अभी सीआरपीएफ के जेन बड़े-बड़े जवान हवे, जेन हमर देश के सुरक्षा में सीमा में खड़े हे, तेनो मन ह एक गीत ला बनाए हे, रील बनाए हे। आजे देखे हों ओला, तो मोला अउ बड़ा खुशी होइस कि चलो मोर गीत ला बड़े-बड़े जवान मन ह तक के पसंद करत हे कहिके। तो बेशक सब गाए, सब अपन खुश रहय, मोला कोई एतराज नहीं है। हाँ, अतका जरूर है कि लोगन ला ये भ्रम में मत डालें कि यह दूसर के गीत है कहिके। ये गीत मोर रचना है और मोरे गाए हुए है। हाँ। चलो, बहुत बढ़िया और बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई हो आप मन ला। और एखर साथ ये गोठ बात ला आखिरी करथन। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सुनैया ला, सब्बो देखैया ला, और बहुत बहुत अपन मोर मितान चैनल वाले दिलीप देवांगन भैया ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई। तो संगवारी हो, अब आप मन के भी जो है डाउट क्लियर हो गिस होही। और कैसे लगिस हे असली गायक से मिलके, जरूर कमेंट करके बताहू।